बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। तुंहिंजे नाम बिना ॿियो न नाम वणे, तुंहिंजी मोहबत में आहिनि मिठाण मणे। हज़रत फ़क़ीर मौला जन जो बचपन ऐं संदन करामत जे शान जे बयान में हिकु मण पताशनि जो कूंडे में विझण सां पाणीअ जो मिठो न थियणु ऐं ॿिनि पताशनि विझण सां खूह जो पाणी मिठो करण जे बयान में। बाब सादिस। ही मवाद किताबुल क़लूबुल आशिक़ीन हयातुल आरिफ़ीन मां वरितो वियो आहे, जंहिंजा लेखक सैयद अली जहानिया बलक़ब फ़क़ीर मौला शेर अली सरमस्त जहानिया जन आहिनि। दोस्तनि खे गुज़ारिश थी कजे त जिन अञा ताईं असांजे चैनल खे सब्सक्राइब न कयो आहे उहे चैनल खे सब्सक्राइब कनि ऐं घंटीअ खे खोले छॾनि त जीअं ईंदड़ क़िस्तूं बआसानी सभिनि दोस्तनि ताईं पहुचाए सघजनि। हज़रत फ़क़ीर मौला जन पंहिंजे वालिद माजिद हज़रत मखदूम सैयद इमाम बख्श जहानिया साहब जन सां शहर प्याला में गॾु हुआ ऐं मुरीदनि जो हुजूम काफ़ी अंदाज़ में हो। पाण हुजूम में वेठा हुआ। हज़रत फ़क़ीर मौला जन फरमायो त असांखे पताशा घुराए ॾियो जो असां पताशनि जो शरबत करे पीअंदासीं। उन ज़माने में को बि मुर्शिद ख़ानदान जो बुज़ुर्ग मुरीदनि जे ॻोठनि में मंज़ल कंदो हो त उन्हनि माण्हुनि जो रवाजु हूंदो हो त जेको बि मुर्शिद जी ज़ियारत लाइ मुर्शिद वटि ईंदो हो त उहो पताशा या मिस्री अची नज़रानू रखंदो हो। बलक मिठियूं शयूं आणींदा हुआ, सो खट ते काफ़ी पताशा पयल हुआ। संदन वालिद साहब जन हज़रत मखदूम सैयद इमाम बख्श शाह साहब जन ख़लीफ़ा खे हुकुम कयो त हिन खट तां पताशा खणी ॾियोनि। ख़लीफ़े चङा पताशा खणी हज़रत फ़क़ीर मौला जन जे ख़िदमत में हाज़िर कया। पाण पताशा कूंडे में विझी उन कूंडे खे पाणीअ सां भरे पीअण लॻा त पाणी बिल्कुलु फिको नज़र आयो। वरी ॿियनि पताशनि जी तलब कयाऊं ऐं पीअण सां मालूम कयाऊं त पाणी फिको आहे। अहिड़ी तरह सां अटकल मण खनि पताशनि जो जेको खट ते पियल हो सो समूरो ई कूंडे में विधाऊं। बहरहाल पाणी फिको ई रहियो। हज़रत फ़क़ीर मौला जन ख़लीफ़े खे फरमायो त ॿिया पताशा खणी अचु। उन अर्ज़ु कयो त क़िबला खट ते पताशा ॿिया कोन आहिनि। पाण फरमायूं त असांजे वालिद साहब जन खे चओ त घुराए ॾियनि। ख़लीफ़ा हज़रत मखदूम सैयद इमाम बख्श साहब जन जे अर्ज़ु कयो त क़िबला साहिबज़ादा चवनि था त असांखे
पताशा घुराए ॾियो। पाण फरमायूं त ही हेतिरा पताशा केॾांहुं विया। ख़लीफ़ा अर्ज़ु कयो त क़िबला उहे हड़ई कूंडे में विझी फिटी कयाऊं। पाण फरमायाऊं त कूंडो वॾो या मण पताशनि जो वॾो आहे। कूंडे में एतिरा पताशा कीअं मापिया। ख़लीफ़े अर्ज़ु कयो त क़िबला ही वॾी करामत आहे जो मूं पंहिंजे हथनि सां पाण पताशा खणंदो साहिबज़ादा जन खे ॾींदो रहियुसि ऐं पाण कूंडे में विझंदा विया। ताहम बि पाणी पताशनि वारो सारो कूंडो फिको रहियो। संदन वाल साहब जन फरमायो त हुननि पताशनि मां तव्हांजो कूंडो शरबत जो बि न थियो। पाण फरमायूं त असांजो त ॾोह कोन आहे कि जो कूंडो पियो आहे जंहिंमें पताशा असां विधा आहिनि। भली कंहिंखे बि आज़मूदो करिणो आहे त हिन मां पीरसे। पोइ केतिरा ई मुरीद ख़ादिम तालिब फ़ुक़रा वेठा हुआ जन खे गिलास भरे ढुक ढुक पियारियाऊं ऐं चयाऊं त पी ॾिसो त फिको आहे या मिठो आहे। केतिरा ई माण्हू कचहरे में मौजूदु वेठा हुआ जन सभिनी ढुक ढुक पी ॾिठो त बिल्कुलु पाणी फिको हो। उन्हनि माण्हुनि संदन वाल साहब जन खे अर्ज़ु कयो त क़िबला बराबरि पाणी त फिको आहे। हेतिरनि पताशनि जे विझण बावजूद बि पाणी फिको आहे। हज़रत फ़कीर मौला जन फरमायो त हुननि पताशनि में मिठाण कोन आहे। संदन वाल साहब जन खेनि फरमायो त अब्बा सवाइ मिठाण जे त पताशा ठहंदा ई कोन आहिनि। पोइ कीअं था चओ त पताशनि में मिठाण कोन आहे। पाण फरमायूं त असांखे ॿिया पताशा घुराए ॾियो। पोइ पाण मुरीदनि मां हिकु मुरीद खे हुकुम कयाऊं त तूं वञ ऐं शहर मां पताशा वठी अचु। उहो माण्हू भॼंदो शहर वियो ऐं शहर मां पताशा वठी हज़रत फ़कीर मौला जन जे ख़िदमत में पेश कयाईं। संदन रहाइश वारी जॻह जे भरिसां हिकु खूह हो जंहिंमें ॾांद खूह में वया पिए। पाण उन्हनि पताशनि मां 2 पताशा खणी खूह में उछलायाऊं। बाक़ी पताशनि खे वापसि कयाऊं। 2 पताशनि जे विझण सां खूह सारो ई मिठो थी वियो। सारे शहर जे माण्हुनि नंढनि वॾनि औरतुनि समेत हुन ॻाल्हि ॿुधण ते हज़रत फ़कीर मौला जन जी बाबरकत 2 पताशनि जे खूह में विझण सां खूह जो पाणी शरबत थी मिठो थी वियो आहे। पाण जेतिरा ॾिहाड़ा उन शहर में बमंज़िल हुआ त ओतिरा ॾींहं खूह जो पाणी बिल्कुलु मिठो हो। आम व ख़ासि माण्हुनि में परे परे ताईं ही मौज़ो मशहूरु थी वियो हो। केतिरा ई माण्हू उहो पाणी खूह तां मट ऐं घड़ा भरे घरनि में वञी रखंदा हुआ ऐं जॾहिं उन्हनि खे उञ लॻंदी हुई त उतां पाणी पीअंदा हुआ।
ऐं केतिरा ई माण्हू हज़रत फ़क़ीर मौला जन जी करामत जो ॿुधी अची पाणी पी हैरान थींदा हुआ त हीउ हिकु मौज़ो आहे जो ॿिनि पताशनि मां खूह सॼो मिठो थी वियो। पाण जेतिरो वक़्तु उन शहर में मौजूदु हुआ त खूह मिठो हो। जॾहिं पाण उन शहर मां ॿाहिरि विया त उन वक़्तु खूह जो पाणी आम खूहनि वांगुरु थी वियो। अहिड़ियुनि करामतुनि ऐं मौजनि खे ॾिसण सां रियासत खैरपुर जे आम व ख़ासि माण्हुनि जो अक़ीदो हज़रत फ़क़ीर मौला जन ॾांहुं पुख़्तो थींदो रहियो, छो त ही बचपन जी करामत तमामु मुल्कनि में मशहूरु हुई। अॼु बि जिते हज़रत फ़क़ीर मौला जन जा दूंहा मकान आहिनि, उन्हनि दूंहनि ऐं मकाननि जा माण्हू सलाम कंदा आहिनि। अक्सर करे उतां जा माण्हू जेके ग़ैर मुरीद हुआ से पंहिंजे हक़ीक़ी मुर्शिदनि खे छॾे हज़रत फ़क़ीर मौला जन जा बचपनी उमिरि में संदन ही करामतूं ॾिसी हज़ारनि जे तइदाद में मुरीद थी पिया। तुंहिंजी मोहबत मन में आहे मुदा, तुंहिंजी सिकड़ी सीने में आहे सदा, कॾहिं कीअं न थींदुसि तोखां यार जुदा, तुंहिंजे पयल पुखे आहियां कुर्ब कुणे, तुंहिंजे नाम बिना ॿियो न नाम वणे, तो में मोहबत जा आहिनि मिठाण मण। तुंहिंजी मन में मोहबत आहे मिठल, तुंहिंजे कुर्बनि जा आहिनि के ई कुठल, तुंहिंजे माण्हनि जा आहिनि के ई मुठल, ऐं त थियल ख़रीद आहियां गिधल गुणे, तुंहिंजे नाम बिना ॿियो न नाम वणे, तो में मोहबत जा आहिनि मिठाण मणे। तुंहिंजी मन में मोहबत आहे मिठी, तुंहिंजे क़दमनि सां हुजां शाल कठी, कॾहिं कीअं न कंदुसि तोखे यार फिटी, तुंहिंजी तलब अंदर में तात तुणे, तुंहिंजे नाम बिना ॿियो न नाम वणे, तो में मोहबत जा आहिनि मिठाण मणे। तूं महदी आहीं महदार मिठा, तोखां दम न थियां हिकु धार मिठा, तोखां विठी न विझां विचां वार मिठा, तोरी सॾड़ा सिकायल जा केरु सुणे, तुंहिंजे नाम बिना ॿियो न नाम वणे, तो में मोहबत जा आहिनि मिठाण मणे। हक़ मौजूद या अली मदद।